हेलो जी, राम राम जी सारा ने। और सब किसे हो? उम्मीद करूँ भाई सारे बढ़िया होगे और बढ़िया रहने चाहिए। कल व्लॉग नहीं आया, उस खातर सॉरी, क्योंकि भाई कल थोड़ी मेरी तबीयत खराब थी, तो जिस करके व्लॉग नहीं बना पाई। तो फिर वही भाई बैठे बैठे के बनाना था, तो ज्यां करके भाई कल टाल कर दी थी मैंने। तो फुल देखियो आज का व्लॉग। यो देख लो भाई, तड़के तड़के किसे मजे कर रहा है। देखो भाई, मजा आऊं। भाई, मजा आऊं, देखे नीचे को। बस, बस, डूब जा कहीं में। ये देख ले, ऊपर तो घाम आ रहा है रे, अर यो मजे कर रहा है आड़े। ये मैं कितनी भी ना दिखते। ना बेटा, सांस रुक जाएगा। प्रियांशु, आराम तै न्हा ले। लाइट जा रही है अपनी, लाइट। ये नलकी तीसी जब हम उस जाए। मेरी टंकी ने भी भर दी है थोड़ी। या भरी है। मैं पकड़ कर रखा, आओगी, आगी सारी। छोड़ दे, आगी होगी। देखो भाई, सुबह सुबह नहावा। तो भाई देख लो, ये बाट लाण लाग रही हूँ मशीन, क्योंकि ना काल मेरी तबीयत खराब होगी थी, तो काल सारा काम पेंडिंग पड़ा था। लुगाई का तो भाई वो ही हो जाए, एक दिन खाट में पड़ जाता, अगले दिन इतना काम बढ़ जाए, क्योंकि काल का मैं भी काम कोनी करण पाई थी। और मेरी दोबारा तो खूब बात बढ़ गई भाई, बीच में मेरी किसी की कॉल आ गई, सारी वॉइस दे दी थी, जमा 1-2 मिनट की रह रही ना, जब कॉल आ गई बीच में, सारी वॉइस कट गई। जमा इतनी यो कह्या करे भाई, वार में और वार होया करे, तो या भाई बाहर काढ़नी पड़े बरंडे में मशीन, क्योंकि है ना भीतर बरंडे में पानी ना लिकड़े, तो ज्यां करके दुखी सुखी होके वो सोण लाग रहे थे। फिर मैं कहता ठाए ते आपे मन्ने दुखी सुखी होके बाहर काढ़ दी थी। अर या डोरी भी में उलझन लाग रही थी गैल गैल। अर याड़े भाई नू है ज्यूकर ते डांगरां आली कानी गेर दूंगी, इसकी नाली ने गैल गैल पानी लिकड़ जाएगा। अर फिर गैल गैल मैंने मोटर चला दी थी, पानी आ गया था। तो भाई नू बड़ में ना जी सा सा आ जावे, गैल गैल मशीन चाल जा है ना, अर पानी आ जा है, तो लत्ते भी सुथरे अर तावले धुल जावे हैं, अर काम भी दब जा है गैल गैल। इब टंकी ऊपरली है जो कि गर्मी में घणा पानी लागे, बालक भी चला के ठूठी तले नहा ले है ना, तो सारे पानी ने बर्बाद कर दे हैं। और टंकी जमा रता देवे, तो दूसरे तीसरे दिन 1000 लीटर की टंकी है, डांगर डूंगर पीवे ना, तो उसमें घणा ही पानी लाग जा है। तो याड़े भी मैं गेर दूंगी मशीन में सरफ सरफ, और फिर लत्ते छांट के गेरूंगी, क्योंकि भैया ना मेरा एक दो बार ऐसा हो गया ना, तो कपड़ा का कलर चढ़ जाते। पहला बालकां के स्कूल के और जो फीके लत्ते ना, कम मैले वे गेरा करूँ, और पाछे जो दूसरे लत्ते ना, जो थोड़े ज़्यादा मैले हैं, डार्क से जो नू दिखे, वे जिनका कलर सा दिखे ना, भी उतरे थोड़ा बहुत, वे कति आखर में गेरूंगी। तो भाई व्लॉग ने पूरा देखियो, देखते देखते लाइक कर दियो। और फिर तै कहूँ भाई, जो चैनल पर नए आवा वो भाई चैनल ने सब्सक्राइब करे बिना कति मत जाया करो भाई, सारा ते रिक्वेस्ट है। और याड़े ये भी टंकी ये भरे न हो रही मशीन, और मशीन भरे पीछे टंकी में लगा के आऊँगी ऊपर नलकी ने। तो या नलकी भी पीछे तै एक सुलझानी चाहिए, ना तो वो हो जा है, मुस जा है, फिर मोटर मां कै लिकड़ जा है, फिर काम बढ़ जा, क्योंकि फिर मोटर भीजे पीछे करंट मारण का भय हो जावे है। तो याड़े ये मन्ने देख लो, छांट छूट के बालकां के, ऊं तो भी दो घाणियां में धुल जाए, घणे तो ना थे, पर फिर भी मन्ने वो कर दिया ना, मखा कदे थोड़े थोड़े करके गेरे हैं, सुथरे धुल जां थोड़े लत्ते, और फिर मैं दो चक्कर और फालतू हो जाएंगे, सारा दिन नू ये जाना मखा। यार ये भाई मन्ने काम करते करते एक फूल पा गया था गेंदे का, तो मखा ये पड़ा हांडे, मखा चल इसने ऊपर गमला है, यो टूटा पड़ा है, इसमें माटी है, मखा इसमें बो के देख लेऊँ, जाम जागा तो भी ठीक है, ना जामे तो भी ठीक है। इब आगे तो चमासे आवे हैं, तो चमास्यां में ना सारे पौधे तावले फूट करया करे ना, तो ज्यां करके ना फिर ना मखा चल देख लेऊँ हूँ बो के, हूँ सुथरे लागेंगे इनके फूल फाल आवे जब। तो याड़े ये माटी में मन्ने मिला के ना और फिर छां में धर दिए थे, क्योंकि है ना छां में तावले वो करे हैं। और ज्यां करके याड़े बारजे के नीचे थोड़ी सी छां रवे है, तो ये मन्ने छां में धर राखे थे और ये मिला दिए थे और फिर पानी पूनी घाल के इनमें धर गई थी। वो गमला भी प्लास्टिक का ना, तो यो खराब हो रहा अभी धरा धरा घाम में, तो मखा चल कोई बात ना, यो काम आ जाओगा इसमें। और ये देख लो भाई, ये प्लास्टिक के तो भी, पत्थर के सही रहे, प्लास्टिक के तावले खराब हो जा गमले घाम में धरे धरे। और आड़े ये मन्ने मिला दिए थोड़े से आले सीले करके ना, पाणी गेर कर फिर इनमें और पाणी घाल दिया था पीछे। तो एक आधे दिन ऊपर ना जाण पाऊँ ना, उस दिन इब इतनी गर्मी हो, उस दिन पौधे मुरझा जाएं, एक दिन पाणी ना मिलता। तो भाई मन्ने कासण कुसण तो तड़के दिए थे धो, अर इब मैं उजेण लाग रही थी दूध, तो आज ताता कोनी धरूँ, क्योंकि थोड़ा ए दूध है ना, तो ज्यां कर कर भी म्हारे ना सीत सात कम ए पिया करे, पापा भी ना पिया करे सीत, अर ना ये पिया करे, तो ज्यां करके ना लस्सी गैला ए खा लेवें रोटी बना कर। दिन में दोपहरिया में तो लस्सी बना ले, तड़के दूध गैला खा लें, तो लस्सी भी भाई इसा ना अक न्यू जुकर तो घर का दूध है तो फर्क हो जा, तो इसी पाणी पांगली सी ना बनाते, एक गिलास पाणी गेर कर, डेढ़ दो मग्गा दूध गेर कर जब बनाया कर बालकां ती भी दोपहरिया में, फिर हम भी पी लेवें, क्योंकि छुट्टी होगी सब दिन बालक न्यू ए राखे भूखे, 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 भूखे। तो ज्यां करके इनका तो अगाऊ थोड़ा सोचना ए पड़े ना। तो याड़े यो एक जो फालतू बच्या थोड़ा सा डेगची भरे पीछे, वो मन्ने इस लोटे में काढ़ दिया। दिन में मैं लस्सी लासी बना लेऊंगी अपने। एक बार रोटी खाए पीछे एक दो घंटा पाछे फिर भूख सी लाग आवे ना, तो रोटी एक टाइम खाया करे, एक सुबह एक शाम ने, दोनों टाइम रोटी खाया करे। दिन दान में कोई नहीं खाता भाई। ये देख लो कितने सुथरे जाग बन रहे हैं याड़ा मशीन में। और भाई, ईब जो है मेरा काम है यो, मतलब मेरी इतनी बड़ी गलती हो रही है याड़े, मन्ने इब भी पछतावा हो, पछतावा के भी होए जा, मतलब यार रही रही इतनी भूंडी सी है ना अड़े का, तो मेरा डबल काम बध रहा है। ये देख लो भाई, दे जूते है ना, ये मन्ने भीतर स्टैंड है जो जूते आला जो रैक है, वो मन्ने ढक के धर रख्या है। ये अलग सी तादी में अलमारी में धर दे मेरी चप्पल। यो जूत्या का रैक दे मन्ने ढक रख्या था इस चुन्नी गैला, और फिर भी इनमें इतनी धूल बड़गी, इतनी धूल बड़गी ना, तो भाई मैं पेटी में घाल के धर दिया करती। तो ये इबके बार जो जाडे गए ना, धुए हो जाए, ये आड़े इतने भूंडे हो गए गर्दा माटी में, और ये दोबारा धोने पड़ गए मन्ने। इबकी बार मैं इसी गलती नहीं करूँ, इबकी बार है ना, इन्हें धोनती है और पन्नी में पैक करके, सूखती है पन्नी में पैक करके और पेटी में पैक करके, और जब धरूँगी फिर अगले जाडा में साफ सुथरे पाऊँगे भाई, ये काढ़ेंगे जब। तो ये देख लो इतनी सेफ्टी कारण भी, क्योंकि ना नीचे इसी या रेई सी जम रही है ना, सफ़ेद सफ़ेद नून इसी न दो, जब धूल माटी सामरे जब धूल धाल उठे तो उल्टी इन पर जूत्या पर चढ़ जाए, इतना बुरा हाल हो रहा था इनका। अक बस मतलब देखा जब इतना जी दुखी हो गया, मखा ये तो दोबारे मेरा गलती थी, इतना काम बढ़ गया। और फिर भी छाटे छूटे जो इनके बालका के छोटे हो रहे थे ना, और जो ना पहरण के थे, एक जोड़ी मेरी चप्पल थी, वे चप्पल प्लास्टिक की तली में थी, करड़ी थी तली, चालती जब वे कट कट घणी बोल्या करती, तो वे कम अच्छी लागे इस डाल की चप्पल। तो वे भी मन्ने धर दी थी साइड में। तो सुबह वे आया करे भाई, थोड़े से जो मांगण मुंगण वाले होया करे, वो कपड़े कपड़े मांग के ले जाया करे। उनके बालक बूलक छोटे छाटे कई डाल के बालकां ने रखा कर, कई साइज के पा जाए उनके, तो फिर मैं ना उन ते दे दिया करूँ। फिर मैं सही है भाई, किते और फेंकण ते तो बढ़िया अगले पाया मैं तो पहर लेऊंगी। तो वे आवे ना, जब मैं इन्हें घाल के धर दिया करूँ, बालका के जो छोटे मोटे कपड़े हो ना, जो करते भी किसे की कच्छी है, किसे का कुर्ता पाट रहा है, किसे की कच्छी अलग है, ते वे उन ते दे दिया करूँ। मैं कहा, ये पहरण के तो काम आओ ना भाई, किसे ये किसे के तन में पाया में पड़ जावे तो बढ़िया है ना। तो ये देख लो, दोबारे तो एक बार सारे मन्ने मशीन में लत्ते गेर रखे हैं, ये लत्ते काढ़े पीछे जब लास्ट में पानी बचेगा तो दोबारे एक बार कितनी धूल उठे इनमें के। ये मेरी गलती के कारण रह गए भाई इबकी बार। और सारा दिन इन्हां में चला जाएगा, एक बै नूने और एक बै नूने, तो गल गल काम भी हो जाएगा और ये भी धोए जाएंगे। सब दोफारी लागी रहेगी आज मशीन। और याड़े इब देख लो भैया टंकी, फिर मैंने सोची मखा नू किनू भूंडी हो जाएगी, तो मखा भाई अब इतनी बरतनी तो है कोनी, तो मखा एक दो ने कमेंट करी थी कि भाई इसमें सूखा सामान धर ले बेबे, तो मन ठीक है, मखा चलो भाई इसमें मैंने कुछ बिस्कुट बास्कुट, ये दाल नमकीन, नमकीन के पैकेट हैं जो कि, और जीरा हल्दी, हल्दी के जो पैकेट एक्स्ट्रा सामान है ना सूखा, मखा वो इसमें धर देऊँ ना, जो भाई कुल जो काम आण का वो काढ़ लेऊँ, इसमें का आसानी भी रहेगी ना। तो वो सारा सामान मैंने इसमें घाल दिया था। मखा या वो भी धरी रहनी है और मखा इब ना बरतती तो इतना इसमें मखा चल सामान धर देऊँगी। या पेटी जो खाली होगी या काम आ जाएगी, इसमें जूते धो के जूते जाते घाल के धर देऊँगी। और भाई सुबह सुबह ना इतने काम हो जावे हैं कि ना, मतलब आज सारे काम न वार हो जाएगी। गैल गैल व्लॉग बनाया है, गैल गैल एडिट करके गेरा है। तो 11 तो बज गए थे भाई, मैं आवाज़ ऊज देण लाग रही थी जब, फिर उसके पाछे तो मतलब झाड़ू पोछा रह रहा था इब मेरा, और बालक घर आए हैं तो और काम बढ़ गया है। तो बेड की चादर चूदर भी बदली कर दी, तकिया के कवर कावर भी घाल घूल के बदली करे। तो या दरी थी, तो मखा ये बाहर नू पड़ती हांडी जाएगी, एक बै नून उठा के धरूँ, एक बै नून तो मखा इसने बेड में धर देऊँ उठा के न। और मखा फिर पाछे बेड पर चादर बिछाऊंगी तो मखा वो हो रहा है। तो ये इसमें बेड में भी भाई मतलब बालक है ना, खा खू के सब कमे इसा हो जाए, और भी भीतर भी इतनी धूल बढ़ जावे बेड में भी धरे धरे। एक तो भाई मेन गाल पर घर है ना हमारा, तो सब दिन कमन कमाए जा है तो नरी धूल हो जावे इसमें। और एक वा सीनरी सी धरी थी बाहर जो दे के गई थी सचिना मेरी एनिवर्सरी पे, तो वा भी मखा इब नी लगाती इसने, मखा इसने भी इस बेड में ही धर दूँ हूँ। तो वा मैंने बेड में ही धर दी थी। तो मैं कोई चादर टोह री थी, मखा वा मिल जा ना तो इसके ऊपर कर ढक दूँ, तो थोड़ा सा उसमें फर्क रहे, धूल माटी ना सामान में कम बड़े, चादर ने झड़का दूँ। तो मैंने कोई पाई नहीं, तो मखा चल फिर कब देखूँगी, मखा इब तो चल इसने मैं न्यू ए कर दूँ हूँ। फिर भाई न्यू ए काम करते करते ये भी उठ लिए थे, अब नलकी संभालें थे। मखा मेरे तो दोनों काम नहीं होंगे, नलकी ने तुम संभालो और मखा मैं इतने गैल गैल लत्ते धोऊंगी। तो जा करके फिर ये उठ लिए थे, तो इन्हें नलकी पकड़ लिया और पानी पुनी के भर दिया टंकी, और थोड़े बहुत रहते थे, इन्हें उठ के भर दिया, और बाकी के मन्ने प्रियांशु ने हमने मोटर चला रखी थी, हमने भर लिए थे। और मैं इब गैल गैल लत्ते धो लूँगी, चालते पानी में बढ़िया धुल जाऊँगे, और सुखा के फिर इन्हें ऊपर आऊँगी। और भाई फेर करूँगी नहाया धोई अपनी। कल नहीं नहान पाई मैं, क्योंकि इतनी तबीयत ख़राब थी। तो कल मेरी गोली ली मैंने, फिर मतलब ये तो कहते चल दिखा के लेकर आऊँ, तो मैंने घर आए जो कि कॉम्बीफ्लैम की ले लिया करूँ या फिर पैरासीटामोल की ले लिया करूँ, तो उस तै आराम हो जाया करे मेरे। तो मैंने ले लिया। तो बस पता नहीं बीमारी किसी है कि रासा भड़क सी लाग जाओ कई बार, कि जिसका ताप जैसी फीलिंग होने लाग जाए, फिर ताप चढ़ रहा ऐसा हो जावे है। और ये देख लो भाई, फिर प्रेस का जोटा लागेगा इनका। इब की बार तो मेरा दोबारा कपड़े धुगे, पहलड़ी बार के मैं इतना अलकस कर रही हूँ, तीन चार सूट है वे पहलड़ी बार के भी दोबारा धो दूँ तो जब घणे हो जाए हैं ये, फिर निमटाने मुश्किल से हो जाए हैं फिर धरे धरे। और बेरा के रासा प्रेस के तो लत्ते ना पड़े घणे दिखा है, और जब प्रेस करके उनकी तह बनाओ ना, जब मैं सोचे बस ये लत्ते थोड़े से थे और ये खंडे खंडे दिखे ना, जब घणे दिखे हैं। तो भैया नलकी नालकी भी देख लो, मतलब फिटिंग सी हो रही तो उसमें थोड़ा सा फायदा वो हो जाए ना, आसानी सा काम हो जाए। इसमें थोड़ा बहसा रहो, डोरी पे पाप उटक जाए ना, करंट मार दे। तो ये मैंने धो दिए थे अपने लत्ते। बात करते करते हूँ तो बेरा नहीं लागती ना भाई, एक तावड़ा सा काम हो जावे है। और घाम आ रहा था सारा ही अड़े कहूँ तो, फिर भी मखा चल कोई ना, इब मखा पाउडर लेके जाऊँगी भीतर ठा ठा का पानी, तो मखा याड़े की अड़े धो जाऊँगी। उड़े सारे काला होगा भीतर मखा बारना मके, और सारा लाग लाग के फिर भीतर जाए जाएगा। तो जा करके मैंने याड़े धो दिए थे। तो भाई अब की बार भाई पूछ रहे थे कि दीदी घरा, भाई मेरी अब की बार है ना टाल है, जी नहीं करता घरा जान का कती भी, क्योंकि है ना एक तो भी बच्चा की इतनी पढ़ाई का नुकसान हो रहा था। मैंने इनका डबल ट्यूशन करवा दिया सुबह शाम का, क्योंकि भी माँ बच्चे ना सब दिन टीवी फ़ोन में बड़े रहेंगे और मैं पढ़ाई पर बालका का पहला मैं बहुत वीक हो रही है, लॉकडाउन का असर इब तिया बालका की पढ़ाई पे है। तो मैं इनका सुबह शाम का ट्यूशन करवा दूँगी, 2 घंटे सुबह का और 2 शाम का करवा दूँगी, क्योंकि भाई मन्ने इतनी इंग्लिश आती नहीं लक्षिता की, तो जमा भाई बालक तो वही है, जोड़ तोड़ के गलत बताया जाए तो बालक गलत सीखे ना। तो छोटा मोटा तो भी मैं करवा दूँ हूँ। तो इब आगे जो करते लक्षिता थर्ड क्लास में होगी, तो थर्ड क्लास की इंग्लिश मन्ने इतनी नहीं आती भाई समझ में, क्योंकि हमारे टाइम में इतनी नहीं होया करती। तो कुछ अक्षर भाई आ जाए, कुछ तो इसे हो जाए कि मैं अटक के खड़ी हो जाऊँ, कम है तो भी खुद पढ़ा ले। प्रियांशु का तो चल भी मैं करवा दूँ हूँ, तो जा करके तो इब हम सीख्या करते थे, जैसे 2 1 जा 2 4, ये मैंने बोलती है ना, मैं ही बचड़ जाऊँ कि भी आड़े के आना था, तो अपनी भाषा में पहाड़े बोल कर जाऊँ मैं उड़े तिया। तो जा करके भाई मखा इससे तो बढ़िया भाई 1000 रुपये मखा फालतू लाग जाएंगे, पर न्यू है बालक तो कुछ सीख के आवेंगे ना, तो छुट्टी छुट्टियां में बालक बिल्कुल और भी मखा डल हो जाएंगे पढ़ाई में। तो आज का व्लॉग ये डेती था, किसा लगे भाई राम राम सारे ने, कमेंट करके जरूर बता के जाया करो।